विकास होई सभे लोग इहे कहता। बड़ा दिक्कत बा अरे कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग इहे कहता। टूटल बा नली हो गौआ के गली हो दिक्कत भइल रहता। के बाटे चहेता निमन नेता लावे के बा हो। विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा देवी के पारे सदबा नारे के बा हो दीदी। विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा देवी के पारे सदबा नारे के बा हो। पूरा गौआ में इन्हीं के हालानुबा सभे कहते टोला मोहल्लानुबा। पूरा गौआ में इन्हीं के हालानुबा सभे कहते टोला मोहल्लानुबा। पूरा गौआ में इन्हीं के हालानुबा सभे कहते टोला मोहल्लानुबा। बीत जाए तो 20 चुनाव 21 में लावे के बा हो। विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा देवी के पारे सदबा नारे के बा हो। फुआ विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा देवी के पारे सदबा नारे के बा हो। कि चुनाव पंचायत के राय बाटे हो सभे करते इहे सलाह बाटे हो। कि चुनाव पंचायत में राय बाटे हो सभे करते इहे सलाह बाटे हो। कि चुनाव पंचायत में राय बाटे हो सभे करते इहे सलाह बाटे हो। चाचा ठाकुर योगेंद्र के बारे में इहे बतावे के बा हो। विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा देवी के पारे सदबा नारे के बा हो। भैया विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा देवी के पारे सदबा नारे के बा हो। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग इहे कहता। टूटल बा नली हो गौआ के गली हो दिक्कत भइल रहता। के बाटे चहेता निमन नेता लावे के बा हो। विजयी के झंडा लहरावे के बा हो। चंदा